presented by Ragini Music. बोला बोला बाबा महेंद्रनाथ की जय। कीजिए प्रिंस बाबू कीजिए हैप्पी बाबू मिक्स बाय डीजे मुन्ना कुमार पोठिया। हमारा महुगी के सुना दिल गेरुआ साड़ी बजा के अटकल बा। हमारा महुगी के सुना दिल गेरुआ साड़ी बजा के अटकल बा। जोहिया से देखल समारा केट में, जोहिया से देखल समारा केट में, वही दिन से मनवा भटकल बा। हमारा महुगी के सुना दिल गेरुआ साड़ी बजा के अटकल बा। हमारा सहाली के सुन दिल देव घर के पेड़ा पर अटकल बा। जहिया से सुनली जाए के बा, जहिया से सुनली जाए के बा, वही दिन से मनवा लोल चल बा। हमारा सहाली के सुन दिल देव घर के पेड़ा पर अटकल बा। कीजिए बोला प्रिंस बाबू कीजिए हैप्पी बाबू मिक्स बाय रागनी रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। हमारा भौजी के सुन दिल चूड़ी संखा पोला पटकल बा। हमारा भौजी के सुन दिल चूड़ी संखा पोला पटकल बा। जहिया से देखले बाड़ी उ, जहिया से देखले बाड़ी उ, मनवा उनकर भटकल बा। हमारा भौजी के सुन दिल चूड़ी संखा पोला पटकल बा। मिक्स बाय डीजे मुन्ना कुमार पोठिया। हमारा सरहज के सुन दिल देव घर के टिकुली पर अटकल बा। जहिया से देखले बाड़ी हो, जहिया से देखले बाड़ी हो, मनवा उनकर चसकल बा। हमारा सरहज के सुन दिल देव घर के टिकुली पर अटकल बा। बोला बोला बाबा डमरू वाले की जय। कीजिए प्रिंस बाबू कीजिए हैप्पी बाबू मिक्स बाय डीजे मुन्ना कुमार पोठिया। मोबाइल नंबर 75 410 हमारा 12 पापा के सुन दिल बाबा के गाजा पटकल बा। हमारा पापा के सुन दिल बाबा के गाजा पटकल बा। जहिया से पियले बाले हो, जहिया से पियले बाले हो, मनवा उनकर भटकल बा। हमारा पापा के सुन दिल बाबा के गाजा बजा के अटकल बा। बुहले तोरा जाके दिल बाबा के चरण में अटकल बा। बलिराम सारमा देव घर जाएला, बलिराम सारमा देव घर जाएला, राहे में देखी भटकल बा। मिक्स बाय डीजे मुन्ना कुमार पोठिया। मोबाइल नंबर 75 410 12 321। Presented by Ragini Music.